आओ माँ मारर जी। अलगे से बात करो। आओ गोरा तोरा लागिया हो। जाओ जाओ। ए हो झूकी हो करिया परना नामुबा। अत पोपी पूर्णगर में नहीं हो मरा मरर जी। आहो मारर जी। आहो बोरा तोरा ला हो। कहा कथिल बोले? आहो झूकी करिया पर न हम। ए हो पोपी सानगर में ए हो मारर जी। मरर जी। हाँ। मरर जी, अपने सब के ये खातिर ये पोपीपुर नगरी में बोलौलू ये। हाँ, बोलो। मरर जी। हाँ। कि या हमरा भगवान ए पोपीपुर नगरी में कंचन कया तोड़ के कोढ़िया कुष्ठ निर्माण कलकै। आहा। मरर जियो। हाँ, बोला। ये गति पर भगवान हमरा 12 बरस केलनी बन के लिखल कहिए। 12 बरस चलनी बन के। हाँ मरर बाबा, मरर बाबा। हाँ। अपने सब के खातिर पोपीपुर नगरी के बोले लुए। हाँ, बोला। कि हमर माता जी यानी हमर बूढ़ी माँ ये पोपीपुर नगरी में, हे मरर जी। हाँ, बोला ना। हमर बूढ़ी माता के 2 गो ने, 4 गो ने, भगवान ये दुनिया संसार में एगो बेटा दलकै है। हाँ। मरर जी। हाँ, बोला। वो बेटा भगवान हमर माता जी से ये दुनिया संसार से छीन लेलकै है मरर जी। हाँ, बोला ना। ओकर बेटा भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस कलनी बन के जा रहल छे। 12 बरस चलनी बन के। हाँ मरर बाबा। आहा। मरर बाबा, 80 बरस के बुढ़िया माता जी घर में ये मरर बाबा हो। हाँ। की पता छे कि भगवान के कौल पूरा करे में मरे छिए कि बचे छिए। आहा। समाज बाबा। हाँ। जब हम दुनिया संसार में भगवान के कौल पूरा करे में जब हम मर जाब समाज बाबा। हाँ, बोला। अपने सब के एक खातिर पोपीपुर नगरी के बोललू ये कि जब हम भगवान के कौल पूरा करे में 12 बरस के वन में मर जेबे समाज बाबा। हाँ। हमर माता जी के अपन माता जी, हमर माता जी जब ये पोपीपुर नगरी में मर जेते। हाँ। समाज बाबा, माता जी के अपन माता जी समझ के दाह संस्कार कर दिहो। ओकरा कोई चीज के कमी हले न देबै। ई समाज में एते लोग किया छै? समाज बाबा। हाँ। जब हमरा भगवान 12 बरस कलनी बन पूरा करे में भगवान के कोल पूरा का के जब हम कलनी बन से कोपीपुर नगरी के आब। समाज बाबा। हाँ, बोला। अपने सब के सब कर्ज के निस्तार का देव। ठीक छै, तू जा, तोरा माय के कोनो दुख विपत हेल नहीं देबै। पुपीपुर में अगर कोनो चीज हेतै तऽ ई समाज जे छै सब तोरा माय के देखभाल करतै। मरर जी। जाय के बेर में मरर जी, अपने सबसे अर्जी हाथ जोड़ के विनती है कि हमर माता जी के ख्याल राखबे। हे हो ज्योति। हाँ मरर बाबा। तोरा हमें बार बार कह रहल छियौ कि एहि समाज में और मरर और इस समाज के लोग तोरा अम्मा के कोई चीज के कमी हेले नहीं देता। आओ हो मरर जी, आओ हो रखी हो धिया नमा। सब कुछ राखब। गोपीपुर नगर में बुढ़िया माता जी के महारर जी। आओ हो मरर बाबा। हमें हो जाइ छियै केनुली बनवासा, 12 बरस ये मरर जी। ए, मरर बाबू जी। बाबू ज्योति। हाँ मरर बाबा। ठीक छै, तोरा भगवान जब यहाँ लिखलक तो तू जा 12 बरस के लिख अय पोपीपुर में ई समाज और मरर जितना छै तोरा अम्मा के कोई चीज के तकलीफ ए नहीं हो ए। हेतौ। तोरा जे मरर बनेलकै एहना हैं ए? बुझलौ? हाँ। एकरा जब जब जल्दी भगे बाकी एकरा कोर फुटले सबके धैल हेतै कोढ़ियाबे में। ए, एकरा भगाइए रहल छै। ठीक छै, तू चल जा बाबू। ठीक छै मरर जी। हाँ, जा तू। माता जी। हाँ बेटा। माता जी। हाँ बाबू। मरर जी के सब सुख दुख के बतिया बता दिलियै ये। हाँ बेटा। माता जी गे। हाँ बेटा। अब बेटा तोहर ये दुनिया संसार में ये पोपीपुर नगरी में नहीं रहो तो माता जी। बेटा। हाँ। बेटा, चल जबो बाबू। माता जी। हाँ बेटा। या भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस कल्ली बन के जेबे। बेटा, हम तो कल तोरा एक गांव में रहा बाबू, तोरा हम सेवा सत्कार हम करबै बेटा। माता जी। हाँ बाबू। माता जी गे, अगर आपन लिखल रहती है माता जी, हाँ बेटा। दोनों हाथ से चीर फाड़ फेंक देती है माता जी। हाँ बाबू। एगे विधना के लिखल माता जी मेटल नहीं जाइए। बात माता तऽ जी। ठीक कहै छो बेटा। भरि मोन बेटा के दुआ या सिकदा दही बेटा, 12 बरस कलनी बन के खेपते। बेटा, ठीक छै बाबू, हम दुआ से तोरा दए दै छियै। आगे माता जी, आगे गोरा तोरा लागियो, झुकी पर नामुआ करबे करियोगे माइयो। अगे माइयो। गोरा तोरा लागियौ, झुकी पर नाम। लगबे करियोगे माता राव। आगे माता जी दिल के मन से यासिक दी है बेटा दुलरुआ के गे माता जी। अग माता जी दिल से दुआ ताहू के दी है। बेटा के दी है के माता जी। आगे माइयो तोरे के यासिक से कनुली गे बाना आहो। 12 बरस गे माता जी। आगे माता जी तोहर गए दुआ से 12 बरिस के पाबे करबै गे माता जी। ए बेटा। माता जी। हाँ बाबू। बेटा के भर मन दुआ या सिकदा दही बेटा छै के बेटा। बन के चल जेते। जी बिहार में जी बिहार दुलारा लाखते हो बा रिसा हो दीवी हो दीवी हो बेटा हो लाखते हो बा दिल से गया सिका गे मैयो बेटा ने गे दूलरुआ के दी है दी है माता जी के पोपी के पुराना काया तोरो ऐता दुलारामा पाथला होसा माना हो हैता हैता दुलारा हो दुनिया हो जाना संसार में। आगे या बनाही रहतौ ने माता जी। बेटा। बेटा ने गे दूलरुआ गे रहतो बेटा जइतौ गे के दूली गे बा बना सगरी। आगियो नहीं जलबेर दुलारा पानियो नहीं सरबे हो काराबा काय होई हो पाथाला हो ए बेटा। माता जी। भर मंत्र दुआ आशीर्वाद दिया बाबू तू अजर अमर भाज हो बेटा। ठीक छे माता जी, हम भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस कलनी बन के बेटा। जा रहल छिए। हाँ। लेकिन ध्यान रखो बुढ़िया माता के बाबू। माता जी। हाँ बेटा। एक ये पोपीपुर नगरी के ख्याल रहते। बेटा के माता जी के ख्याल रहते। ठीक छे बाबू। माता जी। हाँ बेटा। या बेटा तोहर ये गोपीपुर नगरी में नहीं रहते। हे मालिक, हे धर्मराज। माता जी। कौन दुख दिलो मालिक? माता जी। हाँ बेटा। यबला के गौना करा के घर कहबर में ला के दिलियो ये। माता जी। हाँ बेटा। माता जी गे यबला के भर नैन नहीं देखल माता जी। हाँ बाबू। ये निशी भाग रात करने निया नींद में यबला का लाली सेज पलंग पर सुतले छोड़ के हम कलनी बन के जा रहल छिए। ठीक छे बेटा। माता जी। हाँ बाबू। अपने जाइयो बेटा कलनी बन के भगवान के कोल पूरा करे ले जा रहल छे। ठीक छे बेटा। ठीक छे माता जी। आए अत चालिए ये हे ये बाबू सा हे ये चालिए ये हे ये भली ये माता सा हे ये जइबै के डुलिया ये बनाये बनवा। बाबू सा आज हो हे ये बाबू सा ए ये ये के ये दाप ये हे ये धपी ये बाबू सा ए ये धप ये दो चारो ये चलिए। इहो धापिया इहो धापा हो समाज बाबा। इहो धापिया हो धपयई दोसा। साईं इतना दीजिए जामे कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं, साधु भी भूखा न जाए। बहुत श्रोता बंधु, यह पोपी पुल के सीमान ला गई है। श्रोता भगवान, जब ये दुनिया संसार में आदमी का दुख पड़ी है, श्रोता बंधु, सही ये कहल गई है कि सुख में सबके सब है, ये दुख में के करो ने कोई। जब मानव के दुख पड़ी है, ए दुनिया संसार में केकरो कोई न है। हे ये बाबू साहब, चलित चलित राह थक गलिए ये, सिनत ये पोपीपुर के सीमान पर कंटा आराम करे छिए। श्रोता बंधु, जब ये दुनिया संसार में हे ये बाबू साहब, जब घर में माता पिताजी है ये, जब ये दुनिया संसार में आदमी के दुख पड़े है, यानी कि केकरो घर में जब बुखारे लग जाइए तो ओकरा सबके माता जी देखल जाय छै कि की भेलै नुनू के, देखै छियै केना ये। श्रोता बंधु, जब ये दुनिया संसार में आदमी के वस्त्र फाट जाइए, हे ये बाबू साहब, अहो सब देखने हेबे, यानी केकरो कपड़ा फाट जाइए तो ओकरा माँ बहन सब सियैये। श्रोता भगवान, यबला कनिसी भाग रात करने निया नींद में लाली सेज पलंग पर सुतले छोड़ के लिए ये। ठाकुर जी गोपीपुर नगरी के याद दिल से न जाइए। से नहीं तो ये गोपीपुर के सीमान पर कनिटा आराम का के देखे छिए। कि ये गोपीपुर के सीमान पर रुसल के कोई बोसे ले आबैये कि पाटल के कोई सिए ले आबैये कि नहीं। आए अतकारा बैया रामायो ये श्रोता ये समाज बाबायो अकबर बैया पियो सीमा आना ए या। ये हो कराबा कराबा बाबूजी दुलारुआ कराबा हो आराम टोपी के सीमान पार हो हे। जगन से जग हो आ बाबू कालिदास दुलरुआ न हो आ। हेलो सदा भवानी दाहिनी आहो सन्मुख रहे कने पांच देव मिल रक्षा करे आहो ब्रह्मा विष्णु महेश सिया बररा चंद्रशंकर जी उमा राम नाम जपते रहो आहो धरे रहो मन भी कालिए संहारिए आहो सीता के पति हेलो चेक, हेलो। रघुवीर। रसिया बररा चंद्रशंकर जी महावीर जी, हे हो महावीर जी, ए महावीर जी, हे हो महावीर जी, आज देख रहा ज्योति महाराज के पोपी के सीमान पर महावीर जी सती अबला के बात ही आ रही है कि हमरा पोपी के सीमान पर सती अबला घुमावे ला आबैया कि ना आबैया। हे महावीर जी, हे हो महावीर जी, चला चला सती अबला लाली सेज पलंग पर कहबर में सुतल आय सती अबला के सपना जगा देबै कि हे अभागल, तू लाली सेज पलंग पर सुतल छ, तोहर सामी थोड़ा छोड़ के कल्ली बन के जा रहा। चला महावीर जी। आत चालत चाला हनुमान ए हो चाल चाल हनुमान बाबा नबी चाल हो पोपी पूरा ये हो गान। ए ए हो चाल चाल हनुमान ए हो चाल चाल हनुमान पवन बिरदुलरुआ जय बहे हो आजू दीन ये आय। हे हो ये कथा पधा पियई। पवन बिरधा पायन सारा धापिए हो जाय। चलो पवन बीर हे हो ये कदा पद पीते। बाबा ना बिरदुला रुआ धपाए हो दोसा ना हो। हे हो जुनिया दया तू के लिए हे हो जुनिया दया तू के लिए बाबा नबी तू मल हो की पूरा ये हो या आ, आ, ए हो जुमिया दया जुगेलियाई। ए हो जुमिया दया जुगेलियाई। बाबा नबीरा जुमाल हो पोपी, सहादयाई नगर। हे! महावीर जी हे हो महावीर जी यह छियै पोपीपुर ज्योति महाराज के दुआर यह छियै महावीर जी हे हो महावीर जी महावीर जी ए महावीर जी ई कतऽ से लावला कपड़ा हे हो महावीर जी देख लहा सती अबला के लाली सेज पलंग पर सुतलिया देख महावीर लहा जी महावीर जी महावीर जी हे हो महावीर जी ए महावीर जी हे हो महावीर जी सती अबला लाली सेज पलंग पर सुतलिया जा तू महावीर जी ओकरा सपना जगवा ओकरा सिरहोना में बैठ के कि हे अभागल अभागल हे अभागल तू लाली सेज पलंग पर तू सुतल छा तोहर स्वामी तोरा छोड़ के कल्ली बन के जा रहल छा हे अभागल कोढ़ियो स्वामी रहा तोहर सीत के सिंदूर बचल रहा हे अभागल ओकरा छोड़ के तू लाली सेज पलंग पर सुतल छा जा अभागल।